हम का बताई, हम बड़ी परेशान बनी। एक हरी रही तब बुझाई तो जौमन गाना हम गावत नहीं, तुरंते भोजपुरी के बड़का बड़का सुपरस्टार भोसड़ी वाला अपना के स्टार कहे वाला माधर चोद। शाबाश बेटा। नाच के नचनिया सॉन्ग चोरी हो गई। चोरी करे वाला के नाम बा भोजपुरी के सुपरस्टार गायक प्रमोद प्रेमी यादव। भइल बड़ा सर तोहनिए के पेट बारे माधर चोद, तोहनी के गाना गावे खातिर। तोहनी के बाद केहू कलाकार पैदा ना हुई रे भोसड़ी वाला। बड़का भइल बड़ा से गीतकार तोहरी माँ का चोदो तो नहीं, छोटन मनीष भोसड़ी वाला भइल बड़ा गीतकार तोहरी माँ के चोदो। मैंने तू ही बड़का गीतकार के सार भइल बड़ा सार। आ प्रमोद प्रेमी यादव भोसड़ी वाला चिरकुट तोहरी माँ की चोदो। तू ही बड़का भइल बड़ा ब्यास सार। तारा बात केहू स्टार ना होखो। कुकुर के हाल भइल बा सार, एगो गाना बाजत नहीं खेते सोचतर के दूसरा के थरिया में से खा ली। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। कोनो छोट कलाकार के जिए देव सकी ना रे, तोहनी के जिए देव सकी ना, केहू जी कि ना। आ तोहनी के बाद केहू माने स्टार ना बनो। भोसड़ी वाला चिरकुट के औलाद, भोसड़ी वाले माधर चोद। अरे कितना मेहनत से गाना लिखाता रे सर, बात नहीं कितना मेहनत से जीव जान लगा के गाना गावल जाता। आ गौल हूँ का गौल बड़ी मिला लिए ना गायकी है अपना से। अरे माँ की चिरकुट चोदो भोसड़ी वाला बड़ा का गायक भइल बने साहब। अरे वहीं चो तो घरे बैठल बड़ा दिन भर हारमोनिया बजा लेके ये ताक में रहते लोग कि कौन नया लेके कौन बढ़िया गाना गावल। मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता। अपना के बड़का बने ले रही तब छोटन मनीष भोसड़ी वाला ते बड़का गीतकार बने ले माधर चोद। हाँ आज के पहले बर्दाश्त कइला के हद हो गई रहा। कौन गाना हुई जौन सोनी गावत हुई आ भोजपुरी के बड़का बड़का लोग कापी ना करत हुई। हेतना आज तक ले हमने हमेशा कहनी जाके प्रमोद प्रेमी भैया आदरणीय है, आदरणीय आदरणीय। यही काम खातिर तोरा इज्जत के भोसड़ी वाला। हाँ जितना चमचा रखले बड़े तोहनी के बर्बाद कर दी। सब भोसड़ी वाला गीतकार बनत रहता, मुंह से जुबान खाली करावत रहे। दो गला सालत नहीं का गीत लिखे लेते, कौन गीत लिखे लेते तो गीत लिखे ले। हाँ संगिया जे तोरा बाटे नू ओकरा चलते ते गीतकार बनल बड़े। अब बैठ के लगिया बैठ जिए तो मैं भग फाड़ दे। दोगला के औलाद चिरकुट साला। जे भी जुड़ल बा हमार भाई सबसे नहीं हो रहा बा कि अपना भाई के शेयर करी जा, अपना भाई के लाइव पे शेयर कर जा कि दोगलन चोरवन के पहुंचे लाइव। माधर चोदन के हमारे साथ ना आज हमारा साथ होता लगातार। जे भी चोरी कर ओकरा सपोर्ट में हम रहे नहीं। हमने के नया कलाकार बन जा, हमेशा कहने कि हमने के नया कलाकार। आज तक लेके कह दे कि कोनो लड़का के मैटर चोरा के हम कहले हो कि कौनो लड़का के। अरे गीत के ते इहो बहाना देते कि वायरल हो गिल बाटे, वायरल मैटर है। सोनी वायरल मैटर ना गावेले। सोनी जौन गावे लोग ओकर पीछे से कापी लोग करेला, कापी। सोनी ब्रांड हवे ब्यूटीफुल। आ तोरा रोकाला से ना रोकाई। तेहू गइले बड़े पूरा भोजपुरी समाज सुनी आज हमार नाच के नचनिया गाना के जितना भी भोजपुरिया भगवान बड़े। हमार रुआ का पता कि आप लोग के सामने हम कौना तरीका से पेश आ रहल बनी, ओकरा खातिर हम बार बार आप सबसे क्षमा चाहब। लेकिन सबसे नहीं हो रहा बा कि दोगला के प्रमोदवा प्रेमी यादव के ये अपना समाज के नाम कलंकित करता चोर सलात नहीं। हमने के जातिवाद और समाज से कोनो अंतर नहीं पड़े कि हमने खातिर सब जाति बराबर बा। आज हम चोरी करब, आज हमारा समाज से कोई चोरी करी तो ओकरा के रुआ सब गाड़ी देव जा, ओकरा के रुआ सब उल्टा सीधा बोलब जा। हम कबो गलती करब तो हमारा के रुआ सब गाड़ी देव जा। एकरा के जाति से नहीं के जोड़े के, एकरा के धर्म से नहीं के जोड़े के। कोई गलत कर रहा है तो उसको गलत कहा जाएगा। ऐसे तो नहीं होता है। भोजपुरी के इतने बड़े सुपरस्टार प्रमोद प्रेमी यादव द्वारा नए और उभरते हुए कलाकारों का गीत उठा करके गा देना क्या उचित है? आप कमेंट बॉक्स में जरूर बताएंगे, और साथ ही साथ दबा के शेयर करिए ताकि ये मैसेज भोजपुरी के तमाम सुपरस्टारों तक पहुंचे, ताकि आइंदा वो गलती ना करे। अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जरूर करें, और एक प्यारा सा लाइक बटन जरूर दबाएं। जय श्री राम।